मजसीने परतमा तृभूमिला सागरा प्राण ेच्या चरणकला तला तुझता मी नित्य पाहिला होता मज बदलाशी अन्य देश चल सृष्टिची विविधता पाहु विरह विदधशङ्कित हि झाले वा वचन ते जरे मार्गज्ञ स्वये मीच पृष्ठिवालिन परितया परताणिना विश्वसलोया तव वचने जगदनुभवयोगे वनुगीमि तवधिकशक्त ये न त्वरे गरा प्राणतरमलापेनमिषे हससि निर्दया तैसा कावचनबन्दि त्वत्स्वामित्वा सांप्रत ही मिरवी ते दिवनिका आंगल भूमी ते मन माते ला अबर मन निपस वीशी ङ्ग्लभूमि भयवि अवलान माझि माता कथिले अगस्ति सा गरा प्राण तल मे मीने परतमातृभूमि Praad.